कि अरे जेसीबी से दिलावा हमर कोड़ दिहलू आधेरा हमें छोड़ दिहलू कि तोहरा से साथ जब छूटी है दुनिया तो मजा लूटी। या तो नहीं क्या भाई अभी कुंवारे बनी कुंवार कितना लोग के दिल टूट चुकल बड़ा कितना लगी ऐसा कोनो बात नहीं कि दिल हम तुरले बनी। हाँ लेकिन जानते बनी जा कि उमरिया के रोग नजरिया कोनो हटना बजरिया से होला उमरिया के रोग ह नजरिया से होला। नमस्कार प्रणाम, हम बानी सतेंद्र सिंह रुआ खबर गांव तक देखा तानी और हमारा बीच में एगो ऐसा युवा मौजूद बाड़न जो भोजपुरी साहित्य जगत में परिचय के मोहताज नहीं खन। इनकर एकहन गो गीत भले वो दूसरा के ही गावल होक है, जब ये गावेलन काफ़ी मिलियन में काफ़ी वायरल वीडियो भी बा कई गो। बलराम बाली हमारा बीच मौजूद बाड़न। बलराम बाली के स्वागत करम। स्वागत बा बाबू तोहार। बहुत बहुत धन्यवाद भैया, आपके भी हम प्रणाम करते नहीं। आपके चैनल पर जितना भी सुने वाला देखने वाला लोग बात सबके आप लोग के भी हम प्रणाम करते हैं। जी बिल्कुल। काफ़ी जो भी हमारा वायरल लोग बा जो भी काफ़ी सुप्रसिद्धि हासिल कर भोजपुरी दुनिया में सबके संगे एबार तक ले गाना गा चुकल बड़न। स्टेज शो के नाम से जानल जालन, स्टेज स्टार के नाम से जानल। मंच कहीं भी मंच साझा करे में सबसे अहम भूमिका रहा इनकर। भोजपुरी में सब लोग आगे करला प्यार दुलार करला चाहे कि अपन छोट भाई समझ के कर दो के चाहे इनका सुर के प्रेमी होक है। कितना लोग के संगे एबार तक ले मंच कर चुकल बड़ा साझा बाबू? देखिए भैया लगभग तो सबके साथ हम कैले बनी प्रोग्राम लगभग मैंने तो मेन में बता दी तो खेसारी भैया के साथ हमारे प्रोग्राम भइल बावे। खेसारी के संगे प्रोग्राम कर चुकल भइल बड़ा बा वाह। और पवन सिंह जी के साथ नहीं कर मैंने खेसारी के संगे कैले बड़ा और एबारा उसके बाद रितेश भैया, रितेश पांडे जी, प्रबोध प्रेमी जी, नागेंद्र उजाला जी और भी मतलब महिला कलाकार लोग अनुपमा जी बानी, शिल्पी जी बानी, खुद हम ही प्रोग्राम नोट करके वो लोग करेले हैं। वाह, यानी कि बहुत बड़ी उपलब्धि बा कि इनका संगे उ लोग कह सकतनी कि इनका संगे उ लोग जौन बा अपन प्रस्तुति देवेला। तो हम चाहे कि सबसे जौन तारा दिल के करीब गीत होके है, जौन चीज़ के हर मंच से तू जानल जात होगा वो गीत के तनी हमरा श्रोता लोग बा सुना। चलिए गीत के बाद तो एगो गीत आपके सुनाओ तो जो हमके अच्छा लगेला। चश्मा लगा ला बाबू, लगा लेते भैया, हमके बहुत अच्छा लगेला। अजीत भैया के गावल गीत हो कि तोहरा से साथ जब छूटी है दुनिया तो मजा लूटी। हाँ तोहरा से साथ जब छूटी है दुनिया तो मजा लूटी। तू चल जइबू कई के हमारा दिल के टूकी टूकी। अरे भैलू कहिया तान से आन हो शादी तय हो खेला गल जान हो। हाँ भैलू कहिया तान से आन हो शादी तय हो खेला गल जान हो। वाह वाह, दिल के बड़ा दुखी बुझाता है, दिल टूटल है। बचपन के प्यार माने गीत के ये ना मतलब बल्कि बचपन के प्यार जौन बात उनके जे गैला के बाद बड़ी बुझाल है तो वही न बुझाता नहीं। देखिए दिल के दुखी के बात नहीं के अच्छा लगेला, गीत बढ़िया बा ऐसे गावल जाला। आप बचपन के प्यार बा ऐसा कोनो बात नहीं के भैया। या भइल या तो नहीं के भाई अभी कुंवारे बनी। कुंवार कितना लोग के दिल टूट चुकल बड़ा कितना लगी ऐसा कोनो बात नहीं के दिल हम तुरले बनी। हाँ लेकिन जानते बनी जा कि उमरिया के रोग नजरिया से होला तो कब कब हो तो गीत हनु। हाँ हाँ सुनाओ। अरे ना कौनो हाट ना बजरिया से होला कि ना कौनो हाट ना बजरिया से होला। उमरिया के रोग ह नजरिया से होला। उमरिया के रोग ह नजरिया से होला। अरे कहाँ कौनो जात पात
बात पूछेला जियारा, कहाँ कौनो जात पात पूछेला जियारा, सनहिया सिंगार हो सवरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला। वाह वाह, वो लोग के हम जरूर कहे कि जे ढोड़ी चटना फलान ठेकान उल्टा पुल्टा लोग जे गीत सुनता, वो लोग से हम आग्रह करें कि ये तरह के भी गीत के बढ़ावा देवे के चाहिए। पवन सिंह के गावल है गीत, बिल्कुल बिल्कुल पवन भैया जी का गीत है। खेसारियों के गीत गावेला कि खाली हाँ पवन? ना ना बिल्कुल खेसारी भाई के तार केकर फैन हो पवन के खेसारी? देखिए कहला के मतलब ई बा कि अगर जे सच्चा कलाकार होई तो ऊ तो पवन भैया के जरूर फॉलो करी, काहे कि भैया के अंदर संगीत बा, भोजपुरी में संगीत के मतलब उहे समझौले बनी। और बाकी खेसारी भाई के बात कह तो इंटरटेनमेंट भइल और बाकी जितना भी चीज़ बा खेसारी भाई अभी मतलब कम नहीं की, तो हम ऐसा कलाकार है कि दोनों आदमी के हम फॉलो करें। चलिए सुनाई तो एगो भगुन चलिए सुनाओ। अरे पीरा पीरितिया के पियर बा कइले, परदेसी प्रीतम न पास, वाह वाह वाह, पल पल पहाड़ नियन लागे समैया, जियरा रहेला ए पिया, तोहरा बिना हमार जिंदगी उदास। अरे बसंती बयार बहल सर सो फुलाइल, बसंती बयार बहल सर सो फुलाइल, ए हो पिया कहाँ बड़ा तू भुलाइल, ए हो पिया कहाँ बड़ा तू भुलाइल। अंतरा बहुत अच्छा लगला भैया। कैसे? कि परदेसी पियावा तोहार प्रीतिया सतावेला, फगुनी बेअरिया मार जान। वाह वाह, परदेसी पियावा तोहार प्रीतिया सतावेला, फगुनी बेअरिया मार जान। पपिया परान भइल होठ बाजुराइल, वाह वाह, पपिया परान भइल होठ बाजुराइल, ए हो पिया कहाँ बड़ा तू भुलाइल, ए हो पिया कहाँ बड़ा तू भुलाई। वाह वाह, माने ये गीत सुनला के बाद फागुन तो बढ़ले बा, ये गीत में फागुन के झलक तो बा, लेकिन एगो विरह बा, एगो पत्नी के विरह बा अपना पति के प्रति, जौन के पति बाहर बाड़ी। ये भोजपुरी है भैया, ये भोजपुरी भोजपुरी जब भोजपुरी के गवैया लोग जब दर्द गावेला नहीं, चाहे मेहरारू के चाहे मर्दे के हो गए, दर्द गालो विरह रस। हाँ, तो उहे भोजपुरी के असली रस में से निकल के आवेला। वाह, बहुत लमहर बात बा, लेकिन ता लोग इन जगह सोचे लो, अगर उनका करी तो सारा व्यास लोग करी तो आज है भोजपुरी के दुर्दशा ना हो। तो काफ़ी करके अभी तू सीखत रह, तारा से हम ये विनती कर अभी नया बार कि तू मान लगे तोहरो अंदर चूल कटले हो नु कि हम आगे बढ़ी, तो तू काहे ना लिखा दिलो ई कर दिलो, माना कि ढोड़ी चटना गीत गावले हाँ, शॉर्टकट अपनैले हाँ, तो तू काहे ना ढोड़ी ब्लाउज लहंगा कुछ गा के या जौन बात हाईलाइट हो गए। जैसे का करबे, हमरा मन ना करले कुल गावे के, हमके लोग अच्छा लोग जाने ला, अच्छा लोग हमके बुलावेला, अच्छा लोग प्रोग्राम करावेला, तो हम सोचे नहीं कि हमके अच्छे लोग के ही संगत में रही, हम बुरा संगत माने कमे लोग रहे अच्छा लोग रहे, कमे लोग रहे, स्कॉर्पियो पर फॉर्च्यूनर पे चढ़ के तना मन ना करला, हमार साइकिलिए ठीक बा, रेंजरवे ठीक बा, मोटरसाइकिलिए ठीक बा। अब हाँ समय आई तो देखल जाई, कुछ हम ऐसा तो नहीं कि हमनी के हमरा मन में वायरल हो गए, मन नहीं के हमहू वायरल होगी, कोशिश तो पूरा रहेला, लेकिन अच्छा कह के निमन वायरल होकल जा। ये तो ए बरा
पवन सिंह के फैन बड़ा, पवन सिंह के कौन बढ़िया गीत सुनाओ जो बड़ा ट्रेंडिंग में चलते हो तो देखी जे भाई तार गुरुजी कौन कौन गीत गाता है। चलिए देखिए उनका तो कोई जवाब नहीं है, कौन भैया का। अभी उनका एक गाना बहुत वायरल चल रहा है इंस्टाग्राम पे भी कि अरे जेसीबी से दिलावा हमर कोड़ दिहलू आधेरा हमें छोड़ दिहलू हो, कि जेसीबी से दिलावा हमर कोड़ दिहलू आधेरा हमें छोड़ दिहलू हो, तो जइबू ससुराना पवन जस बरेंड मिली मरदा सेकेंड हैंड मिली हो, तो जइबू ससुराना पवन जस बरेंड मिली मरदा सेकेंड हैंड मिली हो। अच्छा ये बताओ बाबू, ये तो तार गुरुजी हवन आए, तू बड़ा उनका फैन बड़ो, तो अबे कुछ दिन पहले और ये तो चूँकि ढूंढी बा वो बेचारा भगवान से बनैले कि लोग मने वैसे सांसी के रूप में ओकर प्रयोग होला, ओइमे खोदल हलो, ओमे केहू बियर ढाल तारे गो शुरुआत हुए कहले पवने सिंह शुरुआत कहले मने ढोढ़ी के नाव बहुत चंचलवा के लग जाके लोग जुड़ा गइल, चंदन चंचलवा से लोग जुड़ा गइल, लेकिन शुरुआत कहले पवन ढोढ़ी में बियर ढारले, ओकरा बाद से केहू आयल तो ओकर बंच दो ओकरा के ढाप दिहल के ओइमे चाय बनावता रहे अबे बड़ा चंदन चंचल काटी से खोदल हलो, तो ई हेती चूँकि अंग शरीर के अंग के हेतना छिया लेदर कइल गइल। अब तू कहता रह कि जब गादो कहले बड़े कि जेसीबी से दिलवा कोड़ता तुरता, तो जेसीबी मशीन जन बात कि जे बड़का बड़का टीला ढाए वाला चीज काम करेला। अब हेती चूँकि दिल बा, हेती चूँकि दिल बा, अब एगो नागेंद्र जी के गीत चल कि एक दिल मंगोइया हजार, तो एक दिल 13 आदमी के दिया ही ना, एक दिल कितना लम्हा बा कुछ जेसीबी से कोड़ा जाई। ई मने काई भोजपुरी के ना माई बहन को नाश कर दिल बड़ लोग भाई। अब तो हमरा बुझात कि तालो निमन कहब निमन करब तो तहलो तू वही के फैन बड़ा जब अश्लीलता वो फैलावता हैं। देखिए अश्लीलता फैलावला के बात तो अश्लीलता ना मानवता के शर्मसार भी कइल जा रहल है। मानव के शरीर के एगो हिती हिती अंग बा, दिल के जेसीबी से कोल जाई, काहे के मतलब ई के कौन अर्थ बा भाई। देखी ई आजीव सुनाई जब से मतलब इंडस्ट्री चालू भइली सो, चाहे हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे पंजाबी होके चाहे जोन भी ई सारा इंडस्ट्री में चलेला। आजीव सुना चले बहुत जब से शुरू भइल तब से चलेला। अच्छा ई बताई जे पुरनिया गौनिहार बा लेबर रहुआ कहम कि पुरनिया लोग जब पहले के लोग गौले बा का गौले बा बढ़िया बढ़िया गीत गौले ये न कहम रहुआ, लेकिन उहो लोग तो गौले बा तो जोन उबरवा के लोग के जोन पहनावा रहे ओढ़ावा रहे समझवे के देख के गौले रहे, तो ओइसे चढ़ी ब्लाउज गावल जाई लहंगा गावल जाई। तो ई बताई जब ए बरा के जोन सिचुएशन बा जोन गायक देखत तड़ा जोन कवि लोग देखता, कवि के मतलब का बोल जी जोन समाज में देखता जोन ओकरी आसपास जोन रहता वही के देख के गाना लिखेला, वही से गायक उहे गावेला। जोन कवि लिखी जोन कवि का लिखी जोन ओकरा आसपास जोन लोगता जोन समाज में होता उहे लिखी जी बिल्कुल। आज के इके कहना भी बा वास्तविकता यह बा कि कवि उहे लिखेला जोन समाज में देखेला। तो आज के समाज कहाँ जाता, समाज सुधारक लोग के उस समाज के भी सुधारे के जरूरत बा, ताकि अगर अश्लीलता हम फैलाए तो हमार अश्लीलता चीज के ही कवि परोसे के काम भी करी। उहे बतिया हम कहत रहनी हां कि जैसे मान ली एबार अगर पवन सिंह जी जेसीबी गावतिन चाहे कि ढोड़ी कुआं जोन भी होता एक हद तक गलती तो बटले बा, लेकिन वो जोन देखत रह सो तोड़ने गाओ तो रौरा लोगिन खबर गांव तक देखत रहनी हो। हमरा संगे भोजपुरी के सुपर डुपर एबरा आवे वाला भविष्य के बहुत बड़ा कलाकार बलराम बाली रहे हों। आ इनका उज्जवल भविष्य के हम कामना करें। हम बाबू से एक बार अंत में यह कहेब कि बाबू साफ सुथरा जौन छवि तहार बा के बरकरार रखियो, भोजपुरी के आगे बढ़ावे में, भोजपुरी के निमन गावे में, भोजपुरी साफ सुथरा रहो, एमें अपन अहम भूमिका निभाई हो। अंत में हमारे चैनल के माध्यम से का कहबो दर्शक दीघा के लोग देख रहा जी एक से हमारा दर्शक बंधु से का कहो। सबसे पहले तो हमारा बड़ी खुशी होता है कि आप गांव तक खबर से आयल बनी और जो चैनल बा गांव तक वो पे हमार वीडियो जाता, हमार जो विचार बहु जाता, तो जे भी देखता आप सबसे निहोरा करब कि अगर अच्छा लगल होके जोन भी रहो कि अगर प्रतिक्रिया देखोगा हमार इंटरव्यू और ख़राब लगल होके हम खराब बात करोगे चाहे निमन बात करो तो अपन प्रतिक्रिया तो जरूर दिलो। और भैया जोन भोजपुरी एगो बचाव के मुहिम निकलले बनी छेड़ले बनी, तो हम ये कहब कि और जौन बा कामयाबी उमें मिले
और भोजपुरी अच्छा होके और चाहे रौरे ही माध्यम से होके चाहे हमारी माध्यम से जे भी एक भी माध्यम से भोजपुरी अच्छा होके और जब अच्छा हुई तो हमने भी अच्छा अच्छा काम कर ली। बाकी आप सबके भी प्रणाम।